इ कहानी बा बिहार के एक नौजवान के जे पढ़ाई लिखाई करके और नौकरी खातिर दर दर ठोकर खात बा और का कहत बारे सुनी। भैया बानी हम बिहारी बहरा जात बानी हो करके दिल्ली में मजदूरिया हम कमात बानी हो। भैया थोड़े थोड़े करके पैसा बचात बानी हो, हम उहे पैसा घरवा पर भेजात बानी हो। मैया ओही पैसा से घर वा चलात बानी हो करके दिल्ली में मजदूरिया हम कमात बानी हो। लइका के एक छोट बहिन बा और माई फोन करके कहत बारे कि अरे बाबू बहन शादी लायक हो गईल बा, अब शादी कर द ए बार। तो का कहत बारे लड़का सुनी। सुन के बहिनी के विवाह घबरात बानी हो, कैसे देहब हम दहेजवा परेशान बानी हो करके दिल्ली में मजदूरिया हम कमात बानी हो करके दिल्ली में मजदूरिया हम कमात बानी हो।